राधा राधा श्री राधा। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। जय जय प्यारो करे सोई मोई भावो मोहे जय सोई सोई कर प्यारे। राधा राधा श्री राधा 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 श्री राधा। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतोय क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। प्रणतोय क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतोय क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। जय श्री राधा वल्लभ श्री हरिम। ओम श्री राधा वल्लभ श्री हरिवंश राधे राधे। जय श्री जगन्नाथ स्वामी की जय। श्री हरिवंश महाप्रभु की जय। ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतोय क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। जय जय राधा वल्लभ श्री हरिवंश। जय जय राधा वल्लभ हित हरिवंश। जय जय राधा वल्लभ श्रीवंचंद्र। जय जय राधा वल्लभ हित हरिवंश। जय जय राधा वल्लभ श्री वृंदावन। जय जय राधा वल्लभ हित वृंदावन। जय श्री राधा वल्लभ लाल की जय। सद्गुरु भगवान की जय। श्री राधा रानी की जय। ओम श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेव। राधे कृष्ण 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 राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे। ओम अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दस्तं येनं तस्मै श्रीगुरवे नमः। शुक्लांबरं धरं विष्णु शशिवर्णं चतुर्भुज प्रसन्नं भद्रं ध्याये सर्वविघ्नप्रशमनाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यास ततो जयमुदीरयेत्। व्यासं वसिष्ठनप्तारं सक्ते पुत्रकल्पसं पराशरात्मजं वन्दे सुकतं तपनिधं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मविदय वसिष्ठाय नमो नमः। अच्युतरवदनं ब्रह्मा दिवाकर परोहरि अवलोचन शंभो भगवान् वादरायण। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतोय क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 ओम नवम स्कंद। ओम नवम स्कंद। अष्टमोध्याय। ओम नवम स्कंद नवमोध्याय। ओम संसार श्रीमद भगवते परशुराम पृथ्वी कुख्यान
କରିବା ପାଇଁ ଅଂଶୁମାନର ବଂଶକଥା ନବମ ଅଧ୍ୟାୟର ବ୍ୟବସ୍ଥା। ଓಂ ଶ୍ରୀ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ। ସଂସାର ହୋଇବ ମୋହର ଦୁର୍ଲଭ ନର କଳେବର। ଦେବେ ବାଛନ୍ତି ଯାହା ଚିତେ କର୍ମ କରିବୁ କେମନ୍ତେ। ଦେଖ ପଣ୍ଡିତେ ମୋର ସ୍ୱାମୀ ତପସାଧନେ ପଥ ଶ୍ରମୀ। ଏ ସର୍ବଭୂତେ ଦୟା ବହେ ଦେବେ ବସନ୍ତି ଏହାଦେ। ଏହାର ମଧ୍ୟେ ସୃଷ୍ଟି ବୋଧ ଏମଲେ ଲଭିବୁ ପ୍ରମାଦ। ଏ କଥା ଯେବେ ମଣୁ ମିଛ ତୁମତେ ଆଗ କର ଭକ୍ଷ। ମୋର ଆଗେ ସ୍ୱାମୀ ମଲେ ଜୀବନ ନ ଧରିବି ଭୋଲେ। ଏମନ୍ତ ଅନେକ କହିଲା ତାହାର ଚରଣେ ପଡ଼ିଲା। କାନ୍ଦର ତାର ମୁଖ ଚାହିଁ ତତ୍କ୍ଷଣେ ବ୍ୟାଘ ପ୍ରାୟ ହୋଇ ବଶିଷ୍ଠ శాପ ବନେ ଗଲା। ତଥାପି ବିପ୍ରକୁ ବଖିଲା। ସ୍ୱାମୀ ମରଣ ଦେଖି କୋପେ ରାକ୍ଷସ ଚାହିଁ ମନସ୍ତାପେ। ବଲଇ ଶୁଣ ରେ ପାମର ସମ୍ପଦ ନାସିଲୁ ମୋହର। ତୋର ପତ୍ନୀ ସଙ୍ଗ କାଳେ ପ୍ରାଣ ତୁ ଛାଡ଼ ଅନ୍ତରାଳେ। ଏମନ୍ତ ସାପ ତାକୁ ଦେଇ ପଶିଲା ଅଗ୍ନି କୁଣ୍ଡେ ଯାଇ। ତତ୍କ୍ଷଣ ଜୀବନ ଛାଡ଼ିଲା ସୁଧର୍ମେ ଭତ୍ତା ଲୋକ ହର୍ତ୍ତା ଲୋକ ଗୋଲା। ଏମନ୍ତ ମୁନି ସାପ ଦୋଷ ପୁରିଲା ଦ୍ୱାଦଶ ବରଷ। ସାପୁ ମୁକତ ରାଜା ହୋଇ ମିଳିଲା ଅନ୍ତପୁରେ ଯାଇ। ପତ୍ନୀ ସଙ୍ଗମ ଚିତେ ଚିନ୍ତି ତା ଦେଖି ବଲୟ ମଦୟନ୍ତୀ। ବ୍ରାହ୍ମଣୀ ସାପ ଦେଲା ତୋତେ ମଙ୍ଗ ଛୁଇଁବୁ କେମନ୍ତେ। ସ୍ତ୍ରୀ ମିଥୁନ ଆଶା ତେଜ ଜୀବନେ ଯେବେ ଅଛି କାର୍ଯ୍ୟ। ଏମନ୍ତ ତାହାର ବଚନେ ରାଜା ବିଚାରେ ଦୁଃଖ ମନେ। କେମନ୍ତ ହୋଇ ବସନ୍ତତି କେମନ୍ତ ହୋଇ ବସନ୍ତତି ନାନା ଉପାୟ ମନେ ଚିନ୍ତି। ବଶିଷ୍ଠ ସମୀପେ ମିଳିଲା ମୋ ବଂଶ ରକ୍ଷ ତୁ ବହିଲା। ଏମନ୍ତ ରାଜାର ବଚନ ତାର କାମିନୀ ଗର୍ଭଧାନେ। ବଶିଷ୍ଠ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗ କରି ଗର୍ଭ ହୋଇଲା ତାର ନାରୀ। ସେ ଗର୍ଭେ ଶପଥ ବରଷେ ଜନ୍ମ ହୋଇଲା ବୋଲି ରୋଷେ। ଶିଳା ପ୍ରହାର ଗର୍ଭେ କଲା ତତ୍କ୍ଷଣେ ପୁତ୍ର ଉପୁଜିଲା। ତା ନାମ ସ୍ମକ ହୋଇଲା ଯେଣୁ ଅଂଶଘାତ ବାଜିଲା। ମୂଳକ ସ୍ମକ ନନ୍ଦନ ନାରୀ କବଜ ତାର ନାମ। ପରଶୁରାମର କ୍ଷୟ ବେଳେ ସୁଖେ ରଖିଲା କ୍ଷତ୍ରି କୂଳେ। ତାହାର ପୁତ୍ର ଦଶରଥ ଅଡ଼ିବିଡ଼ ଯେ ତାର ସୁତ। ତାଠାରୁ ହେଲା ଉତ୍ତପତି ସେ ବିଶ୍ୱ ସହନର ପତି। ଖଟାଙ୍ଗ ତାହାର କୁମର ଯୁଧେ ରଖିଲା ପୁରନ୍ଦର। ସେ ମହି ତଳେ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ଶୁଣ ରାଜନ ତାର ଗତି। ଅସୁର ଯୁଧେ ଦେବଗଣେ ତାଙ୍କୁ ମରିଲେ ଯୁଦ୍ଧାପଣେ। ସେ ପୁଣି ରିପୁ ଜାଣି ଜିଣି ଯୁଧେ ମେଲାଣି ଉଚ୍ଚେ ଦେବ ମଧ୍ୟେ। ଦେବେ ବୋଲନ୍ତି ରାଜା ଚାହିଁ ଯେ ବର ଇଚ୍ଛା ମାଗ ତୁଇ। ଇନ୍ଦ୍ର ତାହାର ମୁଖ ଚାହିଁ ବୋଇଲେ ଯିବୁ ତୁ କିମ୍ପାଇଁ। ମୁହୂର୍ତ୍ତେ ଅଛି ତ ଜୀବନ ତ ଶୁଣି ବୋଇଲା ରାଜନ। ମୋର ଏ ସ୍ୱର୍ଗେ କିଛି ନାହିଁ କର୍ମ ଭୂମି କି ଯିବି ମୁଇଁ।
ହେମନ୍ତ ଇନ୍ଦ୍ର ଆଗେ କହି ମିଳିଲା ନିଜ ପୁର ଯାଇ ମନନି ବେଶୀ ହରି ପାଦେ ରମ ପୁଲକେ ଗୋଦ ଗୋଦେ তৎক্ষণে রাই জন প্রজা ভুজ ভুবারি বলে রাজা মুজে ব্রাহ্মণ্য কুলে জাত ব্রাহ্মণ মর দৈবত সেবা যেবা অছই মর ধন দ্বার তনয় বন্ধুজন ସତ୍ୟ ମୁଁ କିଛି ନ ଦେଖୁଛି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଠାରୁ ଅନ୍ୟ କିଛି ମୋ ମତି ଅର୍ଥେ ଧର୍ମେ ଅତି ଦେଖେ ହରିଙ୍କ ସର୍ବଭୂତେ ଦେଖେ ଯେ ତିନି ଭୁବନେ ଈଶ୍ୱର ଇନ୍ଦ୍ର ଯାଚିଲେ ମତେ ବର এ বর যেবে যে প্রমাণে মচিত রহু নারায়ণে বিষ্ণুর মায়ায়ে জগত দিশ ইন্দ্র জাল মত সে মায়া ছাড়ি হরি পাদে মচিত রহু অপ্রমাদে মন্ত কই নৃপরাণ তৎক্ষণে হারিলা জীবন নিস্তরি গলা মায়া মোহে পশিলা গোবিন্দর দেহে বল ই বিপ্র জগন্নাথ নবম স্কন্ধে ভাগবত সুজনে শুণ বিরত নির্মল বিষ্ণুর চরিত ওম ইত্রি শ্রী মহাপুরুষ মহাপুরাণে পরমংস শ্রীতং তায়ং নবম স্কন্ধে খট্টাঙ্গ চরিত নাম নবম অধ্যায় ওম নমো ভগবতে वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय राधा राधा श्री राधा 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 श्री राधा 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 श्री राधा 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 श्री राधा जय जय राधा वल्लभ गिरिधारी जय जय राधा वल्लभ गिरिधारी गोविंद हरि गोपाल राधा रमण हरि गोविंद बोलो बलिहारी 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 गोविंद बोलो हरि गोपाल बोलो राधा रमण हरि गोविंद।